सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नोएडा इंटरनेशनल एयरपोर्ट के कुछ हिस्सा के उद्घाटन कैलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। मुख्यमंत्री नीतीश कुमार 24 दिन के समृद्धि यात्रा में बिहार के दिलन 16,393 करोड़ के सौगात। गृह मंत्री अमित शाह असम के साथे बंगाल में भी जीत के कर रहलन है दावा। बिहार में 1 अप्रैल से गेहूं के खरीद शुरू हो जाए। बापू टावर पटना में 2 दिवसीय मगही महोत्सव के आयोजन कैल गेल है। पटना जू में जल्दी पटरी पर दौड़त टॉय ट्रेन। जमुई के 12 टांड़ जंगल में भेटायल विस्फोटक आउ हथियार। मधेपुरा में रील्स बनावे के फेरा में एगो कार रेलिंग तोड़ैत नदी में गिर गेल, जेकरा में 3 दोस्त के हो गेल मौत। ईरान दुबई के अमेरिकी सैन्य अड्डा पर कैलक हमला, 15 अमेरिकी सैनिक हो गेलन घायल। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि ईरान के बाद ओकर निशाना क्यूबा होयत। लेबनान में युद्ध में 3 गो पत्रकार के चल गेलक जान। नेपाल में ओली समर्थक कैलन उग्र प्रदर्शन। शेरघाटी अस्पताल में ब्लैक आउट होवे से रोगी के इलाज मोबाइल के रोशनी में कैल गेल। 50,000 गैस बुकिंग है गया जी में पेंडिंग। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 605 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहस कुमार कैलका। बोध गया में भिक्षुक के बेश में धन उगाही करे वाला पर अब लग जाए रोक। उस सबके महाबोधि मंदिर में एंट्री पर बैन लगावल गए। भारत गौरव स्पेशल रेल से तीर्थयात्री गया जी पहुंचलन। गंगा जल के भरोसे है गया जी के आधा आबादी। काहे कि दंडीबाग पंप हाउस के कैकन गो मोटर है खराब। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के पहिलका मैच में आरसीबी सनराइजर के 6 विकेट से हरा दिलक। आज केकेआर के मुकाबला मुंबई इंडियंस से होए। कॉफ स्ट्रेन के चलते धोनी 2 हफ्ता तक आईपीएल के कोई मैच न खेल पौतन। नीसा में गाड़ी चलावे के मामला में गोल्फ किंग वुड्स के कैल गेल गिरफ्तार, बाकी बाद में भेटा गेल उनका जमानत। गया के तीरंदाज नेशनल तीरंदाजी में जीतलन 3 गो स्वर्ण। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।